और बालाजी तेरे प्यार में। जय हो। और आया सूं दरबार में। जय जय। बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में। बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में। बालाजी तेरे प्यार में, बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में, आया सूं दरबार में। बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में। बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में। ओहो। जय जय। आया सूं एक काम से, आया सूं एक काम से, मिला दो मन्ने राम से, मिला दो मुझे राम से। आया सूं एक काम से, मिला दो मुझे राम से। नैया है मझधार में, आया सूं दरबार में। बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में। ओ जय जय। और आदरणीय चौधरी रणवीर सिंह लांबा जी बालाजी महाराज से कह रहे हैं कि मुझे भगवान श्री राम से मिला दो, मेरे जीवन का उद्धार हो जाएगा, क्योंकि मेरी नैया मझधार में डूबी हुई है। भगवान श्री राम आएंगे, मेरी नैया को किनारे से लगाएंगे। और दूसरी कली में कहते हैं, क्या कहते हैं भला? जय हो। क्या बोले? बालाजी तेरा हो लिया, बालाजी तेरा हो लिया, द्वार तेरा टोह लिया, द्वार तेरा टोह लिया, बालाजी तेरा हो लिया, द्वार तेरा टोह लिया, कोई ना संसार में, बालाजी तेरे प्यार में, बालाजी तेरे प्यार में आया सूं दरबार में। और कहने लगे रणवीर सिंह लांबा जी कि बालाजी महाराज, संसार में मेरा तुम्हारे बगैर कोई नहीं है, तुम ही मेरे माँ बाप हो, तुम ही मेरे सखा हो, तुम ही मेरे बंधु हो, तुम ही मेरे भगवान हो, तुम ही मेरे इष्ट हो। तुम जानो, तुम्हारा काम जाने, अब मेरे बस की कोई बात नहीं है। तीसरी कली में क्या कहते हैं, आइए क्या बताएं। जय हो। मेरे ते बस की बात ना, मेरे ते बस की बात ना, बालाजी मेरे हाथ ना, बालाजी मेरे हाथ ना, मेरे ते बस की बात ना, जी के इस भक्ति भाव भजन पर बालाजी महाराज की आराधना में जो 100 रुपए से मान और सम्मान आदरणीय हमारे चाचा जी हिसार हरियाणा, वो भी 100 रुपए से हमारी पार्टी का मान और सम्मान कर रहे हैं। चाचा जी का हम बार बार धन्यवाद करते हैं, बहुत बहुत आशीर्वाद लेते हैं। आइए, अगली कली में बालाजी महाराज की किस तरह से महिमा लिखी है और क्या बताया।